सुबह से हमार हलक में जान फसल रहे। बताओ तनी का है भैया। सुबह गाना आइल है पटना के घाट खेसारी भैया के, और काल्हे से एगो पोस्टर रिलीज होत रहे पवन सिंह के कि पटना के घाट एगो गाना आवे वाला बा। अब समझ जाई हमार तो बड़ी टेंशन हो गई रहे। टेंशन ये से हो गई रहे कि जौन भोजपुरी में गिद्ध और चमगादड़ बैठल बड़ा सन, अगर ऐसा कुछ भइल रही तो एकदम नोच खा जीत सन। लेकिन भाई साहब बहुत खुशी के बात बा कि दोनों गाना एकदम अलग अलग बा, कोनो मैचिंग नहीं है गाना में, और ना ही कोनो ऐसा विवाद होई। फल फल हारी सब किन ले बानी, सड़िया पियारा का पहिर ले बानी, दौरा उठावा माथे मन ल कहनवा होई पटना के घाट पप्पू जानवा, बात मान हमारो सजनावा ना। फाइनली रउआ लोग ये गाना के सुन ले नहीं जा, अगर नहीं जा सुन ले तो जाके रुआ वेब म्यूजिक पर सुन सकत नहीं जा। और ये गाना 2 बजे आइल हा और बहुत सुकून मिलल बा कि गाना दोनों अलग अलग बा। चलिए फाइनली बात कर लिया ये गाना के बारे में कि गाना कैसा लागल। तो रउआ लोग अगर देख ले बन जा तो रउआ लोग कमेंट बॉक्स में जरूर बताएं जाके रउआ लोग के गाना कैसा लागल। हमरा से अगर पूछी तो बिल्कुल ठीक ना लागल। उगिए सूरज देव बड़ी टॉप क्लास के गाना बा, और सच में टॉप क्लास के बाद तभी तो ट्रेंडिंग के नाउ पेज पर चक्का जाम करके रख ले बा 2 नंबर पर। लेकिन ई गाना ऐसा लागता कि वीडियो मन टारल गई बा, जैसे ना होला कि चलो यार गाना रिलीज करने के बाद जैसे ही तैसे ही वीडियो बना के और डाल दा, वैसे ही डालल गई बा। इससे कि हमें ना ही पवन सिंह के एक्टिंग समझ में आवता, ना ही उनका साथ जो एक्ट्रेस बाड़ी ओकर एक्टिंग समझ में आवता, और ना ही कोनो लेवल बा वीडियो की। तो भैया अगर पवन सिंह ऑडियो गाना भी डलतन तो सबके पता बा कि उनकर गाना अच्छा खासा उनका अगर पैसे कमाए के रहे तो कमा के दे दी, फिर वीडियो बनेला के का जरूरत रहे। रहल बात लिरिक्स के, यानी गाना जो लिखल गई बा ओकरा में कितना दम बा, तो ओहू में कोनो खास दम नहीं है। लेकिन पवन सिंह के आवाज़ बा जो ना ऊपर ही गाना जितना चल जाए उतना चल जाए। बाकी रउआ लोग हमारा रिव्यू देखनी जा, हमारा पूरा वीडियो देखनी जा। आप लोग के बहुत बहुत धन्यवाद बा। अगर बड़का बिहरिया के चैनल सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज़ सब्सक्राइब करके जुड़ जाई। एकरा पहले एगो हमार वीडियो आयल बाटे कि भोजपुरी में गिद्ध और चमगादड़ हो गई बड़न, वो वीडियो ना हमार करेजा है, रुआ सामने हम निकाल के रख दिल बने वीडियो में, और रुआ सामने डिस्प्ले पे भी शो करता। तो जाके जरूर देखी जाओ वीडियो के और सपोर्ट करी जा।